ए छोटे, पप्पू कहाँ हो रे? छोटे, ए छोटे, छोटे, ए पप्पू, कहाँ मर गे सब के सब? अच्छा, कोन कोन ला शादी करवाना हे? मैं हाँ बाबू। तैं शादी करा, शादी कराबे, शादी कराबे, शादी कराबे। ओ तैं गेट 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 साथे, गेट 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 साथे। चल जाओ बे, घर कुरिया साफ सफाई करो, पंडित आने वाला है। चलो भागो जाओ। पप्पू, हाँ रे। वैसे शादी करही करही बाबू, लेकिन तोर करही कि मोर करही? पप्पू के होही बे शादी, अउ ज्यादा चलचला मत बेटा, अच्छा अच्छा दिल खुश फेफड़ा उदास हो जाथे। अरे पंडित महाराज, आवा आवा। छोटे, ए बेटा पप्पू, फट्टी लान तो रे तोर बाप। मोर नाव हे चोचैनी 420। काकर काकर शादी करवाना हे तेकर नाव ला मैरिज कोर्ट म ले। अरे, ये देख रे थोड़ी का पप्पू के। अरे, ते मेर खड़े का? चला भीतरी चला। ले, आवा महाराज, आवा, बैठा, बैठा। पंडित महाराज मंत्र लेवा शुरू करा। लेवा, पंडित महाराज शुरू करा मंत्र, चला पढ़ा। No, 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 no. ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम कुंडलीकाक्ष, मंगलाय नमो ददा। पप्पू के सेटिंग को बुलाइए। ए पंडित महाराज, अइसने कोनो मंत्र पढ़थे? तोर पढ़ना से पढ़ ढंग से, नहीं त जा सकत हस रे भैया। ले जावत हस रे दादा, हम आए हन तेकर दक्षिणा कम से कम दे दे। तोर गोड़ लगा दानी पंडितवा महाराज, हमार शादी कर दा, हम कुंवारा नहीं के जी सका। ए अंकलवा, ए अंकलवा, हमार शादी कर दा, हम कुंवारा नहीं के जी सका, नहीं तो हम सूखा कुआं में आग लगा के मर जाए। ए अंकलवा, आधा तो तुमन पे रहत हो। ले, ले पंडित महाराज, ले चल शुरू से पढ़। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम कुंडलीकाक्ष, मंगलम ओम मंगला। पप्पू के, हेलो, बोला, पप्पू के आइटम को बुलाइए। का? पप्पू के आइटम को बुलाइए। पप्पू के सेटिंग हा भाग गया, टूरा संग उड़हड़िया। का? हाँ? Oh no! भाई हो, अतना झन जनता हे मोर वीडियो देखे बर, शूटिंग चलत हवय अभी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अउ हाँ, वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू। अउ सबसे पहले तो मैं आप मन ला बतात हूँ, मोला माफ़ कर दू, काबर कि वीडियो बहुत लेट से आत हवय। तो कैसे करबे भाई, मोरो कुछ काम वाम रहिथे। तो अब ऐसे वीडियो आत रही कॉमेडी कॉमेडी, तो मोर चैनल सब्सक्राइब करे मत भुलाहू, कॉमेडी की वाइन्स। तो मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।